जी हाँ भैया, आप सबके बीच हम कुछ रिपोर्ट लेके आए बनी। आप सबके बता दें भैया, भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और भैया सुपर स्टार अदाकारा अभिनेत्री अमरपाली दुबे के सुपर हिट फिल्म भैया शेर सिंह। जी हाँ भैया, आपके बता दी शेर सिंह फिल्म के आप सबके बड़ा ही बेसब्री से इंतजार बा। जी हाँ भैया, हाल फिलहाल आपके बता दी शेर सिंह फिल्म के भैया आप सब इतना बेसब्री से इंतजार ऐसे कर रहा बनी काहे कि भैया पवन सिंह और अमरपाली दुबे पहिलका लीड रोल में एक साथ नजर आइलो। शेर सिंह फिल्म बड़ी बजट के फिल्म बटे और काफी बड़ा कहानी वाला फिल्म बा। और भैया ये फिल्म में पवन सिंह भैया पहिलका भी शेर से लड़त नजर आई है, जौन की भैया असली शेर रही उसे लड़त नजर आई है। ये फिल्म में आप बतौर देखब आपके अगर बात कर रहा जाए तो भैया ये फिल्म के लगभग शूटिंग कंप्लीट हो चुकल बा। पोस्ट प्रोडक्शन पे काम जोरों शोर से चल रहा बा और यही बीच में भैया ये फिल्म के लुक भी जारी कल जा रहा बा। जी अभी आपके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के आप सबके में बहुत ज्यादा पावरफुल रोल देखे कि मेरी एक शेर के तरह इनके में रोल रही। और भैया काफी भैया लोकेशन महंगी बजट वाला एमे यूज भइल बाटे। ये फिल्म के भैया पोस्ट प्रोडक्शन के काम जोरों शोर से चल रहा बा। हाल फिलहाल बहुत जल्द आप सबके बीच ये फिल्म के ट्रेलर के रिलीज डेट आवेला बा। जी हाँ भैया, बहुत जल्द ट्रेलर के रिलीज डेट ऑफिशियली अनाउंसमेंट हो जाई। और भी आपके बता दिए मैं स्टार कास्ट में अगर बात की जाए तो भैया पवन सिंह, अमरपाली दुबे, संभावना सेठ, यहाँ तक जसवंत सिंह जी और भैया अशोक सामर्थ्य जी और भी बहुत कलाकार बाढ़ लो। और आपके बता दी भैया ये फिल्म के आज फोर्थ लुक जारी भइले, जौन की मतलब फोर्थ ट्रेलर लुक जारी हो चुकल बा। डिस्प्ले पे देख सकते हैं। जी अभी ये थर्ड लुक आज ही जारी भइले, अभी 2 घंटा पहले सोशल मीडिया पे। जी अभी आपके बता दी ये फिल्म के डायरेक्टर और प्रोड्यूसर बने शशांक राय जी। जी अभी और ये फिल्म के कहानी लिखले मैंने बीरू ठाकुर जी, जौन की आप सबके पता हुई बीरू ठाकुर जी वांटेड और सत्या जैसा सुपर डुपर हिट फिल्म दे चुकल बने अपन राइटिंग के माध्यम से। अब भैया उनके शेर सिंह बहुत जल्द आप सबके बीच आवे वाला बा। तो भैया हम ये कहें कि आप सब जौन लुक देखनी है भैया आप सबके कैसा लागल कमेंट बॉक्स में जरूर बता दी। और भैया चलते चलते ये वीडियो को लाइक भी कर दी और शेयर भी कर दी।